आ मीरा, जीरा भाय हलखिन आ मीरा बहिन हलखिन। जीरा मीरा मतलब बहिन हलखिन। हुनकर माता पिता हलखिन राजा रानी हलखिन। जे हुनकर मम्मी बेचारी कुछ दिनके बाद हुनका मर गेलथिन मम्मी हुनकर, तऽ जीरा मीरा हलथिन जे छोट ही हलथिन बेचारे। एक तऽ बाप हुनकर पापे पाल पोसके बड़ा केलथिन, जवान केलखिन। जवान केलथिन तऽ बेचारी बहिनी हलथिन जे चर्चामे जा हलखिन। बहिनी हलथिन बड़ा, मीरा हलथिन बड़ा, जीरा हलखिन भाय जे छोटा हलखिन। तऽ चर्चा उर्चामे जा हलखिन दुनू भाय बहिन दुनू चर्चाके शिवके पुजारी हलखिन। बेचारी रानी मरि गेलथिन तब हुनकर पिताजी हलथिन जे ओही पास पाल पोसके बड़ा केलथिन। जे कुछ दिनके बाद जवान हो गेलथिन, जीरा मीरा दुनू जवान हो गेलथिन। बहिनी बड़ा हलथिन तऽ सोचलखिन ने कि भैयाके पहिले शादी कर देबै ने तऽ भौजाइ आ जेतै, तऽ घरवामे करे धरेवला आ जेतै, तऽ हमरा हम बादमे शादी बियाह करब। बहिनी बेचारी बादमे शादी बियाह करबी। जे कहलखिन कि ए पापा, जे पहिले जीरेके शादी कर दे। जे कहलखिन कि पहले जीरे के शादी कर दीजिए, तऽ वही कहलखिन कि आ जब सबके दूगो चारि गोके कहबी तब ने अयती लेके। एबले अब बाबा अगुआ बरता करा है सब चारि गो से मिला जुला कि हाँ भाई, हमर बेटवा पर अइहा अगुआ लेके, तऽ अपन लेके आवा है। वही बात विचार कैलन तऽ एगो अगुआ अयलन। ओहि भाईवा के बेचारा के शादी बियाह हो गेल। भौजाई चलेली घरवा में। आ भौजाई चलेली तऽ बेचारी तऽ शुरुए से चर्चा में जेबे करली। बहने बेचारी उठे नहा फीच के अपन चर्चा में चल जाए, तऽ भौजैया कहना कि कितना मारे शौकीन के पुड़िया है जे सारा काम धाम हमरा पर छोड़ दे है आ अपने चल जाए चर्चा में। जे हम ना करबी, जेरा शादी बियाह करके रा चला देबी। जे तऽ अयली तऽ कहलकै कि ए जी, जे अब तोर बहन जवान हो गेल खून, तऽ अब शादी बियाह ला ना सोचहु कि तोरा से बड़ हखुन जे घर में बैठल हखुन, जे अब शादी बियाह इनका कर। तऽ कहलखिन ठीक हो। अब तऽ जानबे करो, हर कोई औरत के बात माना है। शादी होबे बस औरत के जोरू के गुलाम आदमी बनिए जा है। तऽ कहलखिन कि ठीक हो। कहा है अयलखिन बाबूजी, तऽ कहलखिन ए बाबूजी, जे मीरा दीदी के शादी कर दा, जे अब बात ही हो ना ठीक लगा है, जे शादी बियाह जार जमान होइए गेलखिन तऽ शादी कर देबू। तऽ कहलखिन ठीक है बेटा, जे आज कहबे केलू, तू ही खोजहू, जे तू ना खोज सकलू है बहन लगी लड़का, तो ही खोजहू। तऽ कहलखिन कि ठीक हको पापा, हम ही खोजबो। तऽ मम्मी मौगी हुनकर कहलखिन और तिवाई भौजैया जे होलथिन कहलखिन कि अइसन घर खोजिया ना कि ओकरा खायके रोजी ना रहे, ना रहेके घर रहे, ऐसने घर दुआर उनका खोजिया, नीमन में ना। जे तऽ कहलखिन कि ठीक हो, ऐसने में करबो। आ ओ शिव गुरुके पुजारी रहलखिन, महादेव सब सुन रहलखिन हन। कहलखिन जे भिखमंगा दम रहतो, फटल चिटल पहिनले रहतो, झोपड़ा झोपड़ी रहतो, ओकरे से हुनका शादी बियाह करी। बेचारा निकल गेलखिन खोजे लगी लड़का बहिन लगी। बस शंकर भगवान हलथिन जे सब बात अगम जानी, देवो के देव महादेव सब सुनबे करलखिन। एगो गरीब हलखिन, ओ गरीब इतना हलथिन कि उनका बेचारा के मतलब शादी बियाह गरीबी तऽ हालत के चलते ना होबऽ हलै। तऽ उनके में शंकर भगवान का केलथिन कि ओ बैठल हलथिन, बस उनके में प्रवेश कर गेलखिन, मतलब हेल गेलखिन आ हेल के ओजा बैठ गेलखिन। कहलखिन हम अपना शिष्या के बुरा कैसे होबे देंगे? हमको भक्ति में लीन है आ हमको चलते वो बदनाम है, तो उसको तो हम ही ना अथी करेंगे, क्षमा करेंगे। ओही जाइते जाइते भाइबा पहुँचल, तऽ ओ बेचारा गरीबा जे हलथिन जे बैठल हलखिन, तऽ कहलखिन कि जे आइन जी, जे तोर माय बाप हको बुआ, जे शादी करबा? जे तऽ कि शादी करबो, मगर हम बड़ी गरीब हियो। जे कहलखिन जे हम बड़ी गरीब हियो, जे हमरा एक साँझ खाइए तऽ दूसरा साँझ खाइ लगी हमरा ना सोचे पड़ऽ हको, तऽ कि हमरा वैसने लड़काके खोजे हलै, जे हम वैसने तऽ खोजले चल हली। जे ठीक हको, इतना दिनमे तू बराती लेके हमर घरे अइह। जे ओही शादी ब्याह ठीक हो गेलै। अयली घरबा तऽ कहलकै जी जे खोजलू ने जी? तऽ कि हाँ, खोज देली। जे हम गरीबो से गरीब हव, जे ओकरा एक साँझ खाओ तऽ दूसरा साँझ खाए लगी सोचे पड़ै है। जे तऽ कहलकै ठीक हको। ओही बेचारी मीराके हरदी लगावे ला गेलै, तऽ हरदी कहलकै हरदी कौची आर लगतै? जैसे ही शादी ब्याह हो जेतै, कौची हरदी ब्याह लगैतै? हरदी ना भी लगेलकै तऽ महादेवके कृपा से अपने से हरदी लग गेलै। फिर कहलकै कि जे मेहदी रस्म होबै? तऽ कहलकै मेहदी उहदी लगतै ने, लड़की है तऽ मेहदी उहदी लगबे करतै। तऽ कहलकै मेहदी कौची लगतै? इतना मारे अथी हो रहलै है जे मेहदी लगा के ससुराल भेजेबै। जे कुछो नहि, एकरा कोइ रस्मे नहि होतै। फिर अपने से हरदी भी लग गेलै आ मेहदी भी लग गेलै। तऽ कहलकै, आँय हे, जे तोरा हम ना मेहदी हरदी लगेलियो ना मेहदी लगेलियो, अपने से रच गेलो कैसे? बेचारी झूठो मूठो कहलखिन कि ना, हम अपना ही लगेलियै। फिर ओ भी कहलखिन कि आय महादेव, तोर लीला अपरम्पार है, हम कुछो ना कैलियै, अपने आप हरदी भी लग गेलै, अपने आप मेहदी भी रच गेलै। वहाँ लड़का वालाके कह देलखिन ना तू अजन ना बजन, दम जी दम अजन बजन कुछ ना आना चाही आ दम जैसे सुनाटा करके बराती के आवे कहबू आ फाटल चिटल पेन के आवे कहबू आ लड़की लगी कुछो ना लावे कहबू। महादेव के कृपा हलै, उ सबके नजर में मतलब उ बराती जब घर से निकलले ना, तब पूरा ओकरा लड़का लगे कि उतना सुंदर इंदर के जोत सबके नजर में दिख रहे है, मगर उ एकर भौजैया के नजर में मतलब दम भिखमंगा भिखारी सूझे दम, मतलब लागे कि ओकरा कुछ रोजिए नहीं, फटल चिटल सूझे भौजैया के। हाँ, बाकी सबके नजर में अच्छा दिख रहे है। पूरा टोला मोहल्ला वाला जितना बराती अली, आजन के बाजन के साथ महादेव दम पूरा शक्ति से दम पूरा आजन बाजन, जौन कौन बड़ा बड़का से बड़ा को करा, जौन चीज कर देलथिन, दम पूरा दूर ही से बाजन आजन बाउल बाती बारते आ रहे। अब गाँव वाला के पूरा नजर में है कि बाप रे, कितना बड़का में शादी कैल के जे दम इतना आजन बाजन लेके आ रहे लड़का वाला। अब भौजैया के का ठीक है जे लगा एगो बौलबो ना बात बार रहे, भले वैसन से करके भौजैया के नजर में लग रहे, मगर गाँव ग्राम के नजर में सबके लग रहे कि बाप रे, कितना बड़का में शादी करके जे अयले है। तऽ कहलकै, ए जी, जे कुछो ना खिलैया कुटुम्ब के, जे कढ़ी भात खिला देबो, कढ़ी भात खैते। कौची खिलेबी? पूरी तरकारी। जे तऽ ओरा अब कढ़ी भात खिलेती तऽ और तो होती लड़किया के कि कैसन एकर माय बाप है कि इतना भी गरीब, अब गरीबों से गरीब है जे भी पूरी बूंदिया सब्जी करे है। ई कितना खराब मतलब गया अथी है, लेकिन कढ़ी भात कहलकै खिलावे। तऽ कहलकै कि जे कढ़ी भात, महादेव कह केलथिन कि तऽ ओ हइए हथिन, तऽ पाँचो पर 56 प्रकार के एकदम अथी कर देथिन व्यवस्था, मतलब 56 प्रकार बन रहलो है। पूरा बाराती वाला खाए तक आए, बाप रे, ओने वाला ऊ लड़कावा वाला का कि बाप रे, कितना राजा में कैल के जे इतना 56 प्रकार के भोजन करवा रहे है। लड़कावा वाला आपके चहारले है, गाँवन वाला आपके चहारले जे। हाँ, अब भोजैया के खाली लग रहे कि कढ़िए भात, कढ़ी भात पकले। तऽ कहलकै, आई भौजी, जे कढ़ी भात पकैलू है तऽ अच्छा लगा है, जे अथी पूरी तरकारी पका दे तू हल। नंदी कहलखिन। तऽ कहलखिन, ता मुँहमे न देखना है जे तोरा पूरी तरकारी पका देबा, जे हौ जे कढ़ी भात खैतू सब बराती वाला, जे पूरी तरकारी अइले करे। ओहि बेचारी शिव गुरु से कहे लगले कि सबके बरतिया जी शिव गुरु आजान से बाजन हो रामा, सबके बरतिया जी शिव गुरु आजान से बाजन हो रामा, के रामा हो हमारो बारतिया छूछे चलला आवा है नोरा, के रामा हो हमारो बारतिया छूछे चलला आवा है राम। फिर कहलकै, ए भौजी, जे कम से कम बरातिया, अब बरातिया तो आइए रहले लजन बजन के साथ। फिर के भौजी, कम से कम कढ़ी भात ना खिलाओ भौजी, कम से कम पूरी तरकारी खिलाओ। कहलकै कि जे उ कढ़ियो भात ना खिलेबू आ भूखले भेजा देबू, आ तो अच्छा मन से कढ़ियो भात खाए दे। कहलकै कि ठीक है भौजी। शिव गुरु से फिर कल, सबके बरतिया जी शिव गुरु खाए पूरी से मिठाइया हो रामा, सबके बरतिया जी शिव गुरु खाए पूरी से मिठाइया हो रामा, हो रामा हो हमारो बरतिया खाए कढ़ी भात हो राम श्री रामा हो हमारो बरतिया खाए कढ़ी भात न हो राम। यहाँ तो बराती अयलक तऽ यहाँ पाँचो 56 रंग के परकाल दम बराती वाला खा खा के छा करे कहलकै, बाप रे, जे कितना बड़का में जे एकरा शादी न होवाले भीख मांगवा के, जे देखी तो कितना बड़ा घर में शादी होले कि दम 56 परकाल के भोजन करवा रहे है। आ लड़का देख के सबके दम लगे कि सब लगा कि ऐसा लड़का तो हम देखबे नहीं के लिए जितना सुंदर। आ उ भोजैया के नजर में आबी दम कि कोढ़ी फुटल फटल चिटल ओकर नजर में आबी। भौजैया पूरा खुश है। वो गाँव मोहल्ला के बोलाबे कि चलू ना जी दामदा के देखे जी, आज चलू ना हमारे अथी नंदोसिया के देखे जी। सब देखी तो सबके तजुब लगी, बाप रे कितना कल की बाप रे कितना सुंदर। तो कल के आई जी कौन आँखें से देखो जो तोरा सुंदर नजर आबो जी। तो कल की सुंदर तो है यहाँ तोरा सूझी न रहे आए आंधर वो है है। ता वहाँ से बेचारी ससुइया भेजल के हल, अब गरीबे हली तैयो भेज के हल चुंदरी लहंगा सब भेज के हल। जे कह केलक भौजैया कि चुंदरिया लहंगवा के कुल के रख लेलक आ फटलका गुदड़ी पहना देलक कि बाप रे इतना ही सुथर और जरा लहंगा चुंदरी पहना के विदा करबी। वही बेचारी नंदी कहे लगल सबा कोई पेन्है जी शिवा गुरु लहंगा से चुंदरी हो रामा, सबा कोई पेन्है जी शिवा गुरु चुंदरी से लहंगा हो रामा, कि रामा हो हमें पेनियो फाटाले गोदाड़िया नाजी, रामा हो हमें पेनियो फाटाले गोदाड़िया हो राम। वही श्री शंकर भगवान से दया कृपा मांगल एकदम इतने इतना मतलब फटली गुदरी पहनला के एकदम पूरा लहंगा पटोर बन गेल, उनका दम आंगे आंग सोना चांदी से भर गेल, आंगे आंग एकदम पूरा टूटे लगल। नन औरा सूझे कि फटले गुदरी पहन ले है। हाँ आ पूरा पूरा गांव मोहल्ला वाला देख के पहनावा कल के बाप रे लगा कि लड़का लड़की के तो दम लगाए राम सीता के जोड़ी है। अब भौजैया के नजर में आवे कि दम गेल गुजरल है फटल पूरा खुशी के साथ। ता कल की जे भाईवा गेली कि कम से कम सब कुछ तो दिखते से कर देनी, कम से कम डोलिया कर दही नीमन। तो कल की डोली पर जैता, डोली पर ना जी तुझे टूटल खाटिया चाहे अथी पर भेजवा दही जे खाल की। तो कल की खाटिया पर जैती टूटल पर लाज वाला बात ना है, कम से कम डोली कर दही। कल की ना डोली करबो खाटिया पर जैतू। फिर बेचारी कहलल सब कोई जाय जी शिवा गुरु डोलिया का हरवा हो रामा, सब कोई जाय जी शिवा गुरु डोलिया का हरवा हो रामा, हो रामा हो हमें चढ़ली टूटल खाटी अवन हो रामा हो हमें चढ़ले टूटल खाटी अब हो राम। इतना बोलते के साथ महादेव दम एकदम वो हार लगल लाल लाल वो हार लगल और डोली दम बढ़िया भेदला। पहले के महात्मा हले डोली के, डोली से बढ़ के तो वो गाड़ी घोड़ा अब ना कि मार्शल चाहे गाड़ी करा है, पहले डोलिए के महात्मा देवल जा हले। वही फिर अपन ना बांट दो तब उतना जिद्दी जल्दी तब बांट दो। वही फिर डोली अथी शिव गुरु के एकदम अथी से डोली आ गेल, डोली का हार आ गेल। बेचारी वहाँ जगेल, वहाँ जैते जैते दम शिव गुरु महादेव दम 5 तल्ला मकान बना देलथिन घरे उनकर, इतना बड़ा मकान बना देलखिन कि देख के दम सब लगे कि बाप रे इतना बड़ा घर में शादी ब्याह होले। बेचारी गेल जैसी चर्चा कराइलन महादेव के, चर्चा मूर्चा करवा के तब भाईबा के केतनो अथी रह तब भाई बहिनी ला तो ममता आइए जाए और तो औरतीवा के फेरा में ना हो जाए त ना काहे कि औरत सबसे मतलब हो जाए नाम पर कलंक हो जाए यही चलते। भाईबा तो बेचारा के ममता है हले। भाईबा कहलखिन ना कि जे जाही जसुन अपन बहिनी के देखे लगी जे बाड़ी हमरा मियाज लगे छटपटाल करे है, जे एक तो गरीब गुड़िया में शादी कर दिले बहिन के, जे हम बहिन के जसुन देखे जाही। वही भाईबा गेल त जे जा गेल करे तो जा झोपड़िए न हलै, वो खोजले चली कि हमर बहिनी के घरवा कौन है, बहिनी के घरवा कौन है। तो बहिनी के घरवा तो वो महल बनली तो पता कहाँ से चलते। वही बेचारी कपड़ा धोल के बहिनी जब पसारे लगलथिन छत पर तो देखलन कि हमर भाईवा खड़ा हथन। तो कहलखिन कि बोलावे लगलन बहिनी के, भैया ए जीरा भैया आवा ना, ए भैया आवा ना। वो बेचारा चिन्हबे न करे, ओहू रानी बन गेलै घर में रहली तो पछनेबे न करे। वो बेचारी बाहर निकले कल कि चल ना भैया जे चला घरे। तो कल कि आई बहन जे तोरा तो हम गरीब घर में शादी के लिए जे तू बड़का घर दुआर में। तो कल कि ना भैया हम तो जहिना से ढुकले जहिना से हम यही घर में ढुकबे कैलिए यही घर में है। तो कल कि ना बहन जे तोरा हम गरीब घर में कैलियो जे। तो कल कि ना भैया जे तू एरे में कैला है तो तू अब तू कैला हम यहाँ अली तो हमारा बन गेल घर दुआर, तो हमारे किस्मत में हले बड़ा घर में तो आ गेली। वही गेल भौजैया के भाईबा कहलकै ठीक हो बहन जाही। गेली तऽ कहलकै आइ जी जे बहिनी कैसन हो जी? तऽ कहलकै बहिनी तऽ हमर पूरा खुशहाली है जे अभी राजा रानी बनल है हमर बहिनी, इतना खुशी में कि हमर जी आनंद हो गेलै। कहलकै जी आनंद हो गेलो, करेजबा बुक के मारबो आ ना तो लेके चलतो, कहतो तोर बहिनी बड़ी आनंद से रह रहलो जे ना तो नाल जी में ना तो करेजबे बुक के मारबो। जे तोरा कहले गरीब में कर उ राजा कहे हो गेलो? कहलकै हम गरीबे में कैले जे राजा हो गेली, जे हम कह नहीं गेली कैसे हो गेली राजा, जे तक हम चलम ना देखबू तोर बहिनी के जब हमरा करेजा ठंडा ना होतो। तऽ कहलकै कि जे चल भाई देख ली हजर सुन। गेली भौजैया, तऽ भौजैया गेल तऽ दूरही से देखला तऽ एकदम पूरा लाली लाली महल बनल, ओकरा देख के तऽ दूगो फीट लगेली ओ जे कि बाप रे बा जे ऐसन तऽ हमरो घर बना है जे ला अथी तोरे मार झरुआ के अभी हौंक देबू, तू कहना है बहिनी के बड़का घर में कहीं कि छोटा में कैलिए है। जे देखला के नंदी नंदी तो बड़ा हले भौजैया छोटा हले, फिर भी मान आदर के साथ भौजाई के घर में ले गेलन। कहलखिन चला भाभी घरे, कहलकै जो ना बोर ना तो अच्छो ना लग रहा है जे हम कहल गरीब में करता बड़का में कर देलकू शादी ब्याह आ शादिया कर देलकू तो बड़ी नितरा रहनी है। कहलकै ना भौजी नितरा ना रहले भौजी चला आ हमर आइते जैते रहिए घर में, ई नहीं कि हम बड़ा ही या तू गरीब होता हमरा अभिमान आ जैती, चाहे कुछ अभिमान आना ना चाहिए आदमी के, आ ना बड़ा है तो हाँ कि वो गरीब है तो ओकरा से ओमा मानना चाहिए, चाहे फटल चिटल पहन ले ओकरा से ओमा मानना चाहिए, कभी ना मानना चाहिए। महादेव ऐसा चर्चा चला देलखिन कि सब हर जात एकरा में मिलजुल के चर्चा में जाथिन, शंकर भगवान के चर्चा प्रवचन सब कोई सुनाथिन, इसलिए कभी नहीं आदमी के देख के ओमा मानना चाहिए, सबके मिला के चलना चाहिए, मिला के रहना भी चाहिए। वही गेलखिन भौजैया तऽ देलखिन पीढ़ा पानी बैठे लगी खाए लगी देलखिन, तऽ खाए ला देलखिन तऽ देलखिन ओकरा पाँचो परकल खाए लगी, तऽ ओ तो कहलकै कढ़ी भात खाए ला कहलकै ने बरतिया के, तऽ खाए ला देलक ना तऽ ओ जब कोरबा मारे जब खाली बिच्छा साँप आवे ऐसे उठावे तऽ खाली बिच्छा लटके साँप लिख, तऽ कहे है ई इतना दुश्मनी तू हमरा से लेला हन, आँय जे अयलियो घरवा तऽ कम से कम नीमन से खाऊं ला ना देलक ई बिछवा, आँय हमरा ला बीच आँय जे ई बिछवा साँप रख लेले हमरा ला खाए लगे, जे ना देवे के मन होले तऽ ना देतन। कहलखिन ना भौजी जे तोरा देलियो हम अथी पाँचो परकाल खाए ला देले भौजी, आ भाईबा उठावे तऽ ओरा नीमन रहे, भाईबा के गलती ना लेलू तऽ मजबूरन उ सब कइलकै बेचारा, भाईबा खाए तऽ नीमन से, तऽ मर्दनवा कहलखिन आँय रे तऽ नीमने तऽ हौ खनवा, तऽ कहलखिन जे देखू तऽ ई बड़का बड़का गो बिच्छा लटकल है साँप लटकल है। कहलखिन कि आ महादेव कहलकै कि जे ए भौजी जे तू कौन कौन गलती कैला है, हम तो सच दिल से तोरा कहले कि हमर भौजाई घर में चल आवत तो हमर करज निभाहत, घर में कोई करे धरे वाला हो जाता, हमार शादी ब्याह होबत, अच्छा से हमरा ससुराल में विदा होबत, आ मगर तू हम शादी तो पहले भाई के कर दिली, छोटा भाई हले शादी कर दिली, तो तू हमरा संगे में ऐसन ऐसन काम कैला कि तू गरीब से गरीब में शादी करवैला, फटल गुदरी पहनवैला, कढ़ी भात बराती के खिलवैला, फाती टूटल खटिया पर हमरा विदा कैला। वही महादेव के कृपा है, उनके अथी से उनके शरण में जा, उनके से दया कृपा मांगा, वही दया करथुन, दया कृपा करथुन। वही माँ कहलकै कैसे अथी बतावा कैसे कैसे पूजा करब जी, वही महादेव के 3 सूत्र के ज्ञान के बता देलक विधि, वही महादेव के कि साँझ भी नमः शिवाय के जाप कीजिएगा, वही दया मांगी गया। वही नंदी के सब ज्ञान भोजया के ज्ञान देलक, वही शिव गुरु दया उनका पर कैलक आ अथी कृपा कैलक। महादेव सबके जैसे ओकरा दिन फेरलू, महादेव सबके वैसे ही दिन फेर देबू, अलूर ज्ञान वैसे ही अकिल दे देबू कि हर घर में कोई ननद के देख के ऐसे ना करे। हर हर महादेव, घर घर महादेव।